तमाम जी चैनल। Hello guys. Hello guys. हाँ जी, राम राम सारा ने, आप सबका स्वागत है हमारे एक और नए व्लॉग में। और आज कित जावां दिया? बता कड़े जावां? मम्मा के। कौन कौन जावे है? दिया, मैं, बुआई को, माँ, पापा, सारे जावे। सारे जावां, चले खेल ले। तो आज जावां हां बेली लेने। भाई की बेली म्हारे हरियाणा में दिया करे, तकरीबन ये दिया करे, जब छोरा हो जाए तो उनके छोरे के घर आले उसका नाना के बेली लेके जाया करे। तो आज जावां हां, मेरी माँ तैयारी करने लाग रही है, आधी तैयारी हो ली। और जाना था बखत ते, 10:30 तो उरे बज लिए है, 11 बजे तो जाना था, क्योंकि उनने भी उड़ै काम है। बताऊँ थी मैं आपने के ब्याह रहा उनके भी, तो उस करके ने। और नुप्पी आज ससुराल का जान का चाव में सवेरे का जमा तैयार होने लग रहा है। और मेरी माँ तैयारी करन लग रही है। दिखाऊँ इसमें के माँ? बेली गुड़। कितना गुड़? 5.25। सवेरे ये करत थी तू पीले पीले। और है, पल्ले करे। छेड़ ना बेली। सही है। हाँ। मेरी माँ ने सूट पहन लिया रियो। बड़ा चिकना वाले जामा माँ पापा। अबे तो छोरे। दिखाइए। ससुराल में जावां, देखो। हाँ, इतना सुथरा लागू, देख, कड़ै बाल उतरे हैं मेरे। आप पे बता क्या कड़ै बाल? मेरा भी ले ले। मैं संधाना में जाऊं। हाँ तो माँ बेटा पूरी फॉर्म में लूंगा, मेरा भी ले ले थोड़ा। सही है। और या तैयारी और दिखाऊँ आपने। मिठाइयाँ हैं इनके जितने भी घर है कविता और के सारा गए, और इसमें कुछ मिठाई है। और अरे हाय, मैं सुथरा लागू तो चल फिर। धर लिया मेरी माँ ने सामान है, धर ले चल। मन्ने भी ले जी रे। बुआ रही। हाँ, मैं भी जाऊंगी। ले जान दे तो कोनी मन्ने। माली चल ले मन्ने भी। मैं भी जाऊंगी। मन्ने छोड़ के। 3 बजे से दूध ताता करके दे दिए फिर। कविता ने। और है। तन्ने बड़ी चिंता तेरी बू की, दे देंगे, कोनी भूखी राख दी उसने। दिया ली चाल मन्ने भी। तो गए मन्ने छोड़ के, छोड़ गए। मैं, मतलब, मेरी कोनी थी तैयारी जान जोन की, पहले कह रहे थे लेकिन बाद में नाट हो गई थी। कौन ले जाता मन्ने भूंडी सी शकल की ने। तो वे गए बेली देन, जब तक आ जाओगे। दिया बिना भी म्हारा जमा बोर हो रहा है। और मैंने कपड़े भी धोने हैं। और मेरी माँ कह के गई है, नू दे दिए, उसने नू खुआ दिए, नू करके दे दिए, नू करके दे दिए। तो आज उसकी बहू का ख्याल भी रखना है। खाना पीना जो भी खाना खूना बनाना है। मेरी मम्मी और बखत्ते गई है, क्योंकि फिर टाइम तो आ जगह है तो नेड़े गाम, लेकिन दाऊ बतला बतलू ले हो गए। अगर उरे 11-12 बजे रे, 12 बजे तो फिर वो लेट हो जाए। तो उस करके न जल्दी चले गए थे और इब शाम तक वापस भी आ जाएंगे। और आओगे जब मैं आपने दिखाऊँ भी गी। और एक बात और, इस व्लॉग के लास्ट में आप कहे जाओ हो, जीत भी याद आवे, जीत भी याद आवे, तो मैंने एक गेम सा, गेम की है मतलब नुए, जीत तो मैंने फ़ोन करके कह दिया है, वे एक 5 या 4 मिनट की, 4-5 मिनट की एक क्लिप बना के भेजेंगे जिसमें सिर्फ मेरी तारीफ करनी होगी। तारीफ नहीं, मतलब मैं सिर्फ मेरे बारे में बोलना होगा। तो लास्ट में वो भी दिखाऊंगी, आज देखांगे के कुछ बोलेंगे वे। घणे दिन हो गए मैंने उनकी मुंह ते मेरी अच्छाई सुने, बुराई सुने, डांट सुने, क्योंकि उरा आए पाछे तो बहुत कम बात होए हमारी, बहुत कम। बस व्लॉग ते रिलेटेड है, काम कुम ते रिलेटेड होए है ना। उनने टाइम सा लगदा इतना, ना मन्ने लगदा। मैं अपना व्लॉग बनाऊँ, एडिट करूँ और घर का काम हो जाए, बस इसे में लगी रहूँ। बाकी मेरी बात ना होया करती। मेरी माँ तो हो जाया करे आराम ते 10-15 मिनट रोज, लेकिन जीत ते मेरी बात कोनी होया करती। उनका बस नुए होया करे, यो पार्ट उरे ते एडिट करना, यो पार्ट उरे ते एडिट करना, इतने बजे वीडियो अपलोड करनी है, इस साउंड पे वीडियो अपलोड कर दे, इस साउंड पे वीडियो अपलोड कर दे। तो बस 1-2 मिनट, एक 10 सेकंड इतनी बात हुआ करे। तो आज देखांगे वे के कुछ, क्या कुछ बोलेंगे हमारे बारे में, तो लास्ट तक जरूर देखियो। आज दिखाऊंगी मैं अपने, मैं रोटी बनाऊंगी। और मेरी शक्ल जमा भुंडी सी हो रही होगी नी, हमने बेरा, मैं नहाया कर दिए कोनी, लेकिन आज मेरा मूड रहा तो मैं मेरा मेकअप और करके दिखाऊंगा। आप कहते रहो हो रिंकू मेकअप कुकर करा करे, कौन सा यूज करा करे, तो मैंने करना ना, मैं मेकअप पोत्या करूँ, वो कुकर पोत्या करूँ, मैं आपने दिखाने की कोशिश करूँगी आज, अगर मूड हमारा ठीक रहा तो, क्योंकि कपड़े भी धोने हैं और काम भी करना है, तो उस करके। हाय चमक गई मैं। तो फिर मिलूँ मैं आप तै, जब तक मेरी बुआ तो लग गई चुन गुत्थण। दिखाऊं? मन्ने गुण दिया भी के करूं, मन्ने बेरा बोल तो दिए। हैं। मखा ले गुण नहीं देने तो, जू देगी जाए। और पोए के रोटी एक पास हो गई। दिखा। हाँ, ठीक है बुआ, और पतला ना करिए इस तरह। ना, और कोनी पतला कर दी। ठीक है। सुथरा। पूरे 2 बज गया है और आज का दिन इतना बोरिंग हो रहा है। एक तो मेरी थोड़ी तबीयत भी ख़राब हो गई है और मैं सुती थी, फिर एक कुरियर आया है तो फ़ोन आ गया, तो उस करके ने उठना पड़ा। के कुरियर आया आपने एक दो व्लॉग, अगला व्लॉग में बेरा लगेगा। तो फिलहाल मैं हो रही जमा बोर, जमा बोर। नोनू बिना, मेरी माँ बिना हमारे घर में कुछ भी कोनी। और आज मैंने सवेरे की, मेरी बुआ ने चून भेज दिया था, मेरी बुआ की सिर्फ दो रोटी बनाई ना, मैंने इब तक रोटी खाई है, 2 बज गए हैं पूरे। तो मैंने सोच रही हूँ मेरी माँ आ जाए, मेरी माँ बनावे रोटी। मेरे खुद पे हो के कदे नहीं खाई जा करे। मैं ओड़े भी नहीं, दम तान भी। एक बार मेरी माँ बाहर जा रही थी तो जीत की बना दी मैंने रोटी, ताऊ की बना दी, सबकी बना दी, मेरी माँ की पो के धर दी। तो मैं लेट सी गई, मेरी माँ आ गई, फिर मेरे नू हो गया कि बैंक में तो आई आ रही, थकी आई होगी, चल खा के ने सोण दे। फिर मैंने लगी भूख, मेरी माँ लेट गई, मखा चल माँ तू लेट गई, मैं ही बना लूँगी। मैं बनाने लगी, फिर तो तावे की आवाज़ सुन के, तवे की आवाज़ सुन के, गैस की आवाज़ सुन के, फिर मेरी माँ उठ के आई। फिर मेरी माँ ने, तने इब तक खाई कोनी थी? मखा ना माँ, मैंने मेरी पोई होई खाई है कोनी, स्वाद को लाग दी। फिर मेरी माँ ने धमकाई और फिर रोटी बनाई गरम गरम और फिर मैंने खाई। तो मेरे पे खुद पे बन के रोटी, मैं सबकी, चाहे मैंने पूरा टाबर पे कितने बड़े परिवार की बना, लेकिन मेरे पे खुद पे पू के ना बहुत कम खाई जावे है। तो इब मैं करूँगी कोशिश उठ के बनाने की और फिर खाऊंगी मैं। बड़ी लंबी चौड़ी सोच के बाद मैंने फैसला कर लिया, मैं दो रोटी बनाऊँ हूँ और चाय बनाऊँ हूँ और फिर खाऊँ हूँ, क्योंकि मैंने थोड़ी ही करी थी चुटकी सी, मेरी भाभी की ली थी, मखा बना दे, तो फिर इसने आटा का हाथ को लाना, मटके मटके का हाथ को लाना, तो इसकी होगी टाल। नी मैं तो इसे बना ली, जब चाहोगी अपना घर आओगी। तो मैं खा लूँ इब दो रोटी बना के और फिर मैं नहाऊंगी। और जब तक जीत भी अपनी ये जो वीडियो बोली है मैंने भेज देंगे बना के न, मैं बहुत एक्साइटेड हूँ। हमारी दिया रानी का फोन आ गया, देखो। नोनू, बैग दिखा दे। आंदा नहीं बेटा घरां आज अपने। बैग दिखा तेरा। ओ बेटे, दिया का बैग कौन ले आया दिया? कौन ले आया नोनू? नानी, कह दे। नानी ले आई। घरां को नहीं आंदी तू? या 10। आज दिया, मिस you बेटा। कोई नहीं आंदे, नहीं कहते, आज, आज बुआ, कह दे। मेरे बुखार हो गया, माँ ने कह दे इनको तौली चल, बुआ का बुखार हो रहा है ना, मैंने अब तक रोटी खाई है। न्यू कहते खा ले, न्यू कहते इतनी रोटी खा ले, कह दे। माँ बना के तो कोन गई रोटी। न्यू कहते तो बना ले, कह दे। सही है दिया। माँ कड़े दिखाइए दिया माँ। इस छोरी बिना हमारे घर में कुछ नहीं भाई, बिल्कुल भी जी नहीं लगता है। और या तो मेरे ओड़े धमतैण भी याद आओगी। हाय, मेरा जी चाला तो मैं इसने गले ले जाऊँ। सच में बहुत प्यारी है, बहुत प्यारी। कैमरा आगे तो आप बहुत कम बोलते, आप सबने प्यारी लागे, मैंने फिर आप कमेंट भी कर दे रहे हो, लेकिन कैमरा आगे तो आप बहुत कम बोले है। इसकी सारी हाण की बात सुने नहीं तो इतनी हंसी आए जावे है। एक आधी बार तो इसे लाड करोगे, "आए मेरी बुआ, आए मेरी बुआ, मेरी बुआ, मेरी बुआ।" मतलब बहुत प्यारी है दिया। तो फिलहाल मैं रोटी खा लूँ, दिखाऊँ आटा गूंथा गूंथा धरा है, आटा बना बना धरा है। आज मैंने स्लेब भी नहीं साफ करी, देख के भुंडा हाल हो रहा है। और कल रात ने हमारे मिस्त्री लाग रहे थे, देखो हमने के करवाया, एक मिनट दिखाऊंगा। बैठक उस दिन मैं दिखाई कोन थी, ये जो फाइबर, ये जो पैटरी है, मतलब दुकान में लग रही थी उसका, ये दीवार पे को सीलिंग कर रखी थी, के बोल्या करे, तो उखाड़ी, तो ये उरे धरी है, इस काम की कोनी। लेकिन यो गेट था उसका आगे, शटर था, तो कल हमने लगवाया यो, धरा था यो, माँ, इसका गिरण गारण का भै रहा करता बालक बुलका पे। तो सुन, देख लीजिए, पढ़ लीजिए, दरवाजा अंदर खोलें, ठीक है ना। तो आज साफ, कल साफ कर दूंगी इसमें बैठक। और म्हारा पाणी आ गया, देख लो, न्यू आ गया म्हारा टूंटी। इब आई है, रात ने फिर आओगी। फिलहाल इब इसने कर दूं बंद, ऊपर चढ़ाना है, ये होगी बंद। ये देख ले भाई, हमने बकरी पालन भी कर लिया। ये म्हारे पड़ोसियां की बकरी थी। और कै बकरी मुर्गे म्हारे देख ले, ये है। तो किसी ने बकरी बकरी चाहिए तो बता दियो। और दिया और बैठी होगी या खरीद दिया। मुपी, के कुछ लिया? नारायण माल बटोर के ले आए। आधे आधे कर ले आप तो। हाँ। आंधा गिणन लग गया, ये उसकी काकी के, ये उसकी माँ के, ये उसकी बाप के। आधे आधे कर ले। हाँ। और जपला मारण लगी भैंस के इसमें कर ले। ससुराल वाले रुपये के आधे आधे करा करे। और कड़ियाँ वाले कर लिए और। सही है भाई। आएगे, मेरी माँ रहेगी। हाय माँ जी, ये को लग गया जमा। जमा जी को लगा, जमा भी। देख, ईब रोटी खाई मैंने 2 बजे बना के, तो के मैं काम कुम करके सो गई थी। ये मेरी माँ भाई देख लो भाई, हमारे घर की जन्नत। जमा नी जी लग रहा था किसी का भी, किसी का भी। मेरी बुआ भी ने कहा, बागड़ो बना तो घर आया, घरे सुना सुना गया। मासी की। मेरी माँ आ गई थी और पूरे सोच विचार के साथ मैंने एक निर्णय लिया कि मैं अभी नहाने चलूँ भाई, नहाऊँ हूँ। और जब तक आप जीत ते मिल लो, जीत ते करो बात। आज उनने मेरी तारीफ करी, तो तारीफ में सुनो क्या क्या किया, तो सुनो जब तक। हाँ जी, राम राम सारयां ने। उम्मीद है सारे अच्छे होगे, स्वस्थ होगे। और रिंकू, मैं थोड़ी देर पहले ही उठा था, रिंकू का फ़ोन आया कि आज आप तक एक चैलेंज देऊँ, 3-4 मिनट तक मेरी तारीफ करनी है। तो पहला तो सोचा कुछ घणी नहीं होगी वहाँ 3-4 मिनट, एक शब्द में ही मुक जाए भाई, पागल सी है तो। पर खैर, जो असली बात है, तारीफ घणी सी तो मने बोल के करनी नहीं आए करती, और वह भी नाराज जो रहे करे, क्योंकि सीधे सादे देसड़ से, देसी से बंदे और थोड़े से अकड़ू टाइप नेचर के भी यहाँ मानू या बात, तो वह करनी नहीं आवे। बाकी उसका मेरी जिंदगी में के रोल है, किस तरिया, वो पहला तो मेरा कमरा ही देख लियो। ये देखो, ये कंबल जिस दिन का मतलब हुआ कि ये पूरा नुआ पड़या रहा, मना कदे इसकी तह नहीं करी। परा लाइट लुइट वो सारा सामान बिखरया पड़या, अलमारी लुमारी धूल चढ़ रही है सारा को। तो क्योंकि माँ कल्ली है करण वाली, मेरा कोई जी करे जिमें कि मैं कर लियूं, मतलब टाइम लग गया जी, नहीं जे पड़या रहा नुए। तो बाकी कई चीजें हैं जिस तरिया मना रोटी खानी हो तो माँ जेड़ा बनावा ओड़ा लोए बैठ के खानी पड़े। जब वो आती तो उरे बेड पे बैठे ने मिले कर दी, तो फर्क है भाई। लुगाई अपने घर आले का बालक की तरिया ख्याल राखे, असली चीज है या। और पहला माँ राखे कर दी बचपन में, ये बुआ राखण वाली आएगी तो वह राखे है। और बाकी मेरे ना एक चीज का मतलब डर सा था जब वह उरे थी, क्योंकि एक बार भी ब्याह पाछे मेरे ते दूर नहीं गई थी वह। वो मेरे डर सा न्यू था भाई, मतलब बालक सी है, बालक तो नहीं, मतलब बालक का आली हरकतें करे जावा, बालकपन सा है उसमें। तो जब वो जावेगी, किसी साथ जावेगी या मेरे ते दूर होएगी, तो किस तरिया सारी सिचुएशन ने हैंडल करेगी, किस तरिया सारा कुछ देखेगी, किस तरिया क्या होगा, मेरा उस चीज का थोड़ा वो था भैया। ओड़े जाके लेकिन वो व्लॉग भी सही बनाने लग रही है, सारा काम सही करने लग रही है। मने एडिटिंग भी सीख ली उसने, सारा सौदा जमा सही करने लग रही है। और सिर्फ यू काम नहीं, अगर अपन घर की बात करा तो माँ ते रोज बतलाना के चल रहा के नहीं, ताऊ ते, ताई ते, सब ते, मतलब सारे परिवार आले ते बतलाना, सब ते वो करना, सारे रिश्त्या ने कुकर, कौन सा एडजस्ट करना, वो सारी चीजें वो मैनेज करके एक बैलेंस करके चलने लग रही है। तो उसने तारीफ करने की कहा मेरे ते, तो तारीफ सिर्फ उसकी नहीं होंदी भाई, अपन शरीर की कर दियां, शकल की कर दियां, वह तो उस खातर तो मैं सिंपल बात कहूँगा। आओ सीधी सादी जट्टी साडी परियां तो सोहणी, असी की लैणा किसे दे रूप संगारे तो मित्रा। मतलब सीधी सादी है, पर जो भी है बहुत अच्छी है। और सबसे बढ़िया बात उसकी यह है कि सारा सौदा बैलेंस करके चला है वो जिंदगी में, ओड़े के रिश्ते भी, उरे के रिश्ते भी, म्हारा वीडियो वाला काम भी और घर वाला काम भी, सारा सौदा बहुत बढ़िया तरीके से हैंडल करने लग रही है। मतलब हाँ, यह जरूर है मैं समझाता रहूँ तो करता रहूँ तो समझे वा और सारी चीज़ां ना बहुत ठीक बढ़िया तरीके से करण लग रही है। और मेरा बहुत ख्याल राखे है, सारी चीज़ां में माँ का ख्याल राखे, सारे घरक्यां का ख्याल राखे, ओड़ा ही है तो ओड़ा आळ्यां का राखण लग रही है। तो बिल्कुल परफेक्ट है वा मेरे खातर। कई जण्यां के मेरे लोए कमेंट आ जाए, मैसेज भी आ जाए, रिंकू लोए भी आवे कि मतलब उस तै न्यू कह दें भाई तू घणी सुथरी है, जीत सुथरा कोनी। मेरे तै कह दें हैं, जीत भाई तू सुथरा है, रिंकू सुथरी कोनी, आप सुथरे हो, रिंकू सुथरी कोनी। तो सारी बातां का एक जवाब है, हम दोनों कट्ठे सुथरे हैं, ठीक है। म्हारी जोड़ी ने तम पसंद कर रहे हो और तम के हमने दोयां ने अच्छे लागे थे एक दूसरा की गैल, मतलब वो होया तो ही ब्याह करया था। और जो सोचा था जमा सही होण लग रहा, परफेक्ट रिलेशनशिप चालण लग रही है, मजा आ रहा है, ठीक है। बाकी रही बात भाई मैं रिंकू ने मिस कर रहा हूँ कि ना, तो करूँगा ही। सारा सौदा का मेरा ख्याल रखा करदी, कपड़े लत्ते, खाणा पीणा, सारा सौदा का। और ऊँ भी प्यार करूँ उसते तो याद तो आवेगी उसकी, बाकी उसने मेरी कोनी आंदी। घरां जाके भूल गई मन्ने वा। तो या ही बात है भाई, सीधी वो है, एक तरसेम जस्सड़ का गाणा की हुआ भाई, मुच्छां वाले भी तां ने रोमांटिक हो सकदे, गल वखरी के बाला जानू सोना करदे नी, वा चीज है, मन्ने ज्यादा हजत आणा कोनी आंदा। बाकी जो भी है I think दिल में है, तो या ही थी। बाकी तारीफ तो उसकी जितनी करो उतनी कम है, क्योंकि कोई खासियत होगी उसमें जद वो जीत नैन की बहू बनी थी। हाय, मैं हवा में उड़ रही हूँ। मुझे बड़ा आनंद आया मन्ने मेरी तारीफ सुनने में। और ये मेरी तारीफ मूडी बंदे आई है, कदे कदे करा करे, कदे कदे के जमा करदे कोनी, बस कदे कदे, कदे कदे कर दिया करे। इनका क्या सिस्टम है, जुकर नू नी कहा करे, बालक ने मुंह पर सराहना अच्छा कोनी होंदा, वो और बिगड़ जाया करे। तो ये मेरी तारीफ बहुत कम करा करे ना कदे। इनकी एक खास बात है, ये मेरे काम ने कदे भी कोनी सराहो, मैं कितना ही कर दूँ, क्योंकि बात उनकी भी ठीक है भाई, सराहण तो फिर ज्यादा हवा में हो जे है। तो ये मेरा काम कुम कमे सराहा करे, जो मैं जो भी करा करूँ, हाँ ठीक है, ठीक है, घणी हवा में ना उड़े, घणी हवा में ना उड़े, नू ना सोचे मैं बहुत बड़ी बन गई हूँ, हवा में ना उड़े। तो ये हमेशा मन्ने नू ए कहा करे। और दूसरा इनने कहा, इनके दौर भी बहुत सारे मैसेज आओ कि भाई, रिंकू जीत तै सुथरी है या जीत रिंकू तै सुथरी है, तो इसा तो कुछ कोनी, म्हारी जोड़ी जमा परफेक्ट है और सबके पसंद आ जा, पैसा थोड़ी। हाँ, तो किसी की सोच किसी है, किसी की पसंद किसी है, किसी की पसंद किसी है, ठीक है। तो सबकी पसंद तो सेम कोनी होंदी नी, किसी ने कुछ पसंद है, किसी ने कुछ पसंद है। रिलेशन बहुत बढ़िया, मतलब बहुत ज़्यादा अटैच हो गया हमें। जीत उनका गैल हो गया और मैं उनका गैल हो गई हूँ। रोज ताऊ और तै भी बात हो मेरी, मेरी बुआ जो गुड्डी है उससे भी बात हो जाए मेरी, सब तै बात हो जाए मेरी। तो बहुत ज़्यादा अटैच हो गई हूँ मैं उस फैमिली में, घुल मिल जल्दी ही गई हूँ। तो बस, और बाकी मैं आज जमा मोटी हो जाऊँगी, सवेरे तक तो हो ही पाऊँगी क्योंकि मन्ने मेरी तारीफ सुनना बहुत अच्छा लगे है। बस, और आज मेरा दिन जो था नी, वो जमा बोर गया है, जमा बोरिंग। मैं सो गई थी, फिर कुरियर आया था मेरा एक, मेरे ढेर सारे कुरियर भी इकट्ठे हो गए उरे, चार पांच हो गए हैं और दो तीन ही आने बाकी है, तो वे भी आ जाएंगे नी, तो मैं इकट्ठे दिखा दूंगी आपने सारा ने एक वीडियो में कि के के आया है, के के नहीं। तो फिलहाल मेरी माँ आ रही थी आंदे जी, और के चांदना होया है, मेरी माँ बिना थोड़ा भी जी को लगता जमा, थोड़ा भी। नुप्पी तो बाहर रहो, नुप्पी का इतना कोनी, लेकिन दिया तो इतना, दिया की तो एक एक बात याद आवे म्हारे। और दिया आज बैग लेके आई नी नाना कते, दिखा कड़ै है बैग, दे इधर, दिखा दे सारा ने। हेलो गाइस ने दिखाऊंगी आज, दिखा के के है इसमें, बता के के है। कुछ कोनी। कुछ कोनी? थर्मस दिखा तेरा किसा दिया नानी ने। थर्मस। थर्मस दिखा, मन्ने गाइस ने दिखावांगे, हेलो गाइस ने। यो तो इसका थर्मस है भाई दिया का, देखो। और लंच बॉक्स और निकाल, टिफिन निकाल अपना। अरे काढ ले, बेड़े क्यों से? और यो दिया इसकी नानी ने लंच बॉक्स। किसने दिया नोनू यो? किसने दिया यो? ये पे दिया। बैठ दिया। किसने दिया यो बैग? दियू, क्या करे बेटा नू? देख लो भाई, म्हारी छोरी कुकर तंग हो रही है। ए, देखियो, ए। चुन्नी ओढ़ दिया। रुक जा बेटा, बतेरे दिन पड़े चुन्नी ओढ़न के। ओह, ओह। दिखाइए तेरा मुंह, मुंह दिखाइए। ओ, ओ देख। तो बस यो ही है मेरा आज का व्लॉग, इतना खास कुछ था कोनी। और दूसरा, मेरी माँ बिना जी कोन लाग्या तो व्लॉग बनाने जी कोन करा। और तीसरी बात या है कि डेली व्लॉगिंग करने लागे तो रोज के नए कंटेंट तो आवें कोनी, रोज के तो बस डेली रूटीन ए दिखाणा पड़ेगा, इब नू कर दिया, इब नू कर दिया, इब नू कर दिया। तो बस इब आपने डेली व्लॉगिंग की कह्या है तो एक आधे दिन बीच में देख टाल हो भी सके है, उसकी मैं कोई गारंटी भी को लेंदी, लेकिन जहाँ तक रहा मैं रोज व्लॉग देऊंगी। और कल जावांगे हम, मैं हिसार नहीं, हांसी जाऊंगी, मैं और नुप्पी जावांगे। एक दो तो ड्रेस लेके आणी है कविता के, भाई आओगे, भाई मेरे भतीजे, उनकी लेके आणी है। और मैं जो पीली पहरूंगी, ड्रेस पहरूंगी या सूट पहरूंगी, तो वा भी देखे आऊंगी। थोड़े दिन में रविता भी आ जाएगी। रविता के गोंडा, यूपी गोंडा में गेम थे, तो उस करके वा आई कोनी है। इब उसने छुट्टी भरी है, तो देखो वा कद तक आओगी, उसने छुट्टी कोनी मिलने लाग रही। और छुट्टी भरेगी तो 2-3 दिन पाछे ही परमिशन होगी, छुट्टी होगी उसकी। तो जब ए आ सके है वा। और फिलहाल आज है 15 तारीख और यो व्लॉग आप धोरै आओगा 16 ने, तो 16 ने है जीत का बर्थडे। तो उनने भी ढेर सारा विश कर दियो, बस उनने आराम ना करन दियो, इंस्टा पे मेंशन कर दियो, बस मेंशन बैक दे दे के, दे दे के थक जेवे। बाकी मैंने कहा था कि 4 लाख सब्सक्राइबर हो जाने चाहिए उनके बर्थडे तक, तो शायद कोनी होवे। चल, कोई बात नहीं। मेरी माँ नू कहा करे, उनके जो रियल बर्थ होया था नी, वो 20 बेरा नी, 21 तारीख ने कहा करे। यो तो डॉक्यूमेंट में तो भी चढ़ा दिया करो। तो मेरी माँ उसका बर्थडे जीत का 20-21 नहीं, 20 बेरा नी, 21 बेरा नी, कौन सी तारीख ने बताओ थे मेरी माँ, जब ये मनाया करे। तो जब तक हो जाए तो भी ठीक है। बाकी डॉक्यूमेंट में इनके 16 ही है, 16 नवंबर, तो विश कर दियो ढेर सारे। और काल का दिन भी बहुत खास होने वाला है मेरे खातर, बाकी उनका पहला बर्थडे है मेरी गैला शादी के बाद, और मैं उन धोरै हूँ कोनी। सो सैड, बट कोई नहीं, मेरा बर्थडे हम धूमधाम से मनाएंगे। हाँ, एडवांस में हैप्पी बर्थडे मेरे पति परमेश्वर जी। तो काल वे हो जाएंगे 24 साल के, फिर 23 के हो जाएंगे, 24 के हो जाएंगे शायद, फिर 23 के हो गए, 24 में लाग जाएंगे। मेरे तो 2 साल बड़े हैं, मैं 21 की हूँ तो 22, 23, शायद 23 की हो गए, 24 में लाग जाएंगे वे। तो कल के दिन हमारे पतिदेव ने हमारे लिए जन्म लिया था, धरती पे उतरे थे। और बस, और बाकी वे कहवे नी खड़ूस खड़ास, खड़ूस वे है कोन, दिखण में खड़ूस है वे, बहुत काइंडली, एक जो नहीं क्या करे, उनके भीतर एक बच्चा छुपा है, और वो बच्चा बस मन्ने बेरा है। गुस्सा करे जब वे गुस्सा भी बतेरा करे है, और जब वे प्यार करे तो प्यार भी बतेरा करे। तो आदमी ने कई बार हालात भी इसे हो जे है, हालात भी मजबूर कर दे है चिड़चिड़ा करन खातर। तो अच्छे माड़े टाइम चलता रहा करे, कोई दिक्कत नहीं। और बाकी मैं समझदार तो हो गई, ठीक कह रहे हैं जीत। वो मन्ने उरा रही नहीं, उरा भी परसों की बात है, 12-1 बज गए थे मन्ने बात करते हुए। वो और कुछ बात कोन करा करदे, बस वो मन्ने समझाया करे, मोटिवेट करा करे, बेटा ये, बेटा वो, पुत्रा यो, पुत्रा यो, तो नू करके ने। तो ये सब बातें जो है हमारे पतिदेव के द्वारा सिखाई गई है। कितना बोलूँ मैं, कितना लंबा लेक्चर दे दिया आज मैंने, नहीं तो कोई बात नहीं, फिर मिलांगे किसी अगले व्लॉग में। और कल ने उनका बर्थडे है, आज 15 है, जब आप धोरै व्लॉग आओगा तो उस दिन 16 होगी, तो विश करना ना भूलियो उनने। और फिर मिलांगे किसी अगले व्लॉग में। बाय जब तक।